जय जोहार संगवारी हो, मोर नाम हे रूप सिंह। आप मन देखत हो सीजी टेक क्रिएटर। संगवारी हो, का आप मन जियो सिम चलात हो? तो वीडियो बस आपे मन बर हरे। संगवारी हो, आज हमन सीखबो कि जियो सिम म अपन नाम के कॉलर ट्यून कैसे लगाए जाथे। तो चलथन वीडियो म। माई जियो ऐप ला क्लिक करके ओपन कर लेबो। ओकर बाद हमर आगू म कुछ अइसने प्रकार के चित्र दिखाई दिही। नीचे कोती आबो त जियो टोन्स लिखा हे, तेमे क्लिक कर लेबो। ओमे क्लिक करे के बाद कुछ अइसने प्रकार के और चित्र दिखाई दिही। नेम जियो टोन लिखा हे, तेमे क्लिक कर लेबो। ओमे क्लिक करे के बाद सर्च नेम लिखा हे, तेमे आप मन के जो नाम हवे, वो नाम ला लिख के एमे सर्च कर लूहू। जैसे कि मोर नाम रूप सिंह हवे, त मैं मोर नाम ला सर्च कर देथों। सर्च करथों, त नीचे कोती आथों, त मोर नाम के अब्बड़ अकन भाषा के जियो टोन सब मिल जाथे। त मैं आप मन ला दो ठक हिंदी और इंग्लिश के जियो टोन ला सुना के देखाथों। इंग्लिश के जियो टोन ला सुना के देखाथों। Hi, thank you for calling Roop Singh. Roop Singh will for sure answer your call. Please wait for a while. ओकर बाद हिंदी के जियो टोन ला आप मन ला सुना के देखाथों। रूप सिंह को कॉल करने के लिए धन्यवाद। रूप सिंह आपकी कॉल का जवाब जल्द ही देंगे। कृपया लाइन पर बने रहें। ओकर बाद ये सेट के बटन में आके क्लिक कर लेबो। एमे क्लिक करबो त हमर नंबर में जियो टोन ह लग जाही।